संगवारी हो, जय जोहार। आज सुबह हो चुके हे, त आज सुबह के शुरुआत हमन मड़वा छवई से करत हन। सुबह ले करके मड़वा छाथे, तेकर बाद कुछ कार्यक्रम होथे। त मोर टुकटुक बेटी ह सुंदर से मड़वा ला छावत हे, कलरफुल मस्त चाउर में रंग वंग ला डाल के बहुत सुंदर सजावत हे। एक ठन मड़वा एदे, ये ह माई मड़वा हरे। त ये माई मड़वा ह सही तैयार हो चुके हे। माई मड़वा म इसने कपड़ा बांधथे अउ ऊपर में देखो, एदे बेंदरा बने हे, बहुत ही सुंदर लगे हे। मंडप ह पूरा तैयार हो चुके हे एकदम। दीदी ह तको दे एदे लगा तोरन ओरन। अक्षय भाई तको थोकन मदद करत हे दीदी के तोरन लगाए बर। डुग्गू अउ बुग्गू के मन सुबह के नाश्ता चलत हे, मैं चाय टोस्ट खावत ओमन बैठ के, ओमन ल दे दे हूँ, तब मैं वीडियो बनात हूँ, सब नहीं बना सकूँ। दीदी ह तको तोरन लगात हे, बाकी जीजा थोड़ा ये करत हे, निगरानी लेवत हे कि अच्छा से बनात हे कि नहीं बनात हे करके, थोड़ा ध्यान से देखत हे कि ठीक से बनात हो कि नहीं बनात हो करके। तहने जीजा तको एक आध कन छुए लगथे कि चल महूँ एक आध कन करे लगथों करके, पर वो नहीं करत, देख के चल देथे। अब संगवारी हो, हमन ह तैयार होवत हन, सब पीला पीला ड्रेस पहिरे हन, काबर के आज हल्दी हे, हल्दी के कार्यक्रम हरे मायन वाला। त हमन सब झन जावत हन दतेला, मस्त पीला पीला गेटअप में, बहुत ही सुंदर लगथे संगवारी जब पीला वाला ड्रेस पहिनबे त। अउ बाकी सबो झन ह आवत हे बाजा गाजा के साथ। हमन निकल गेन दतेला के लिए। माया मंदिर के प्रांगण में संगवारी बहुत ही सुंदर चित्रकला बने हुए हे। हमन वहाँ माया माता के मंदिर में जाबो। तो चलो चलो संगवारी, हमन माया माता के मंदिर में चलते, सब झन पहुँच चुके हैं और अंदर जाबो माया माता के दर्शन करे बर। बहुत ही अच्छा लगत हे। सबो झन परिवार एक जगह में सब झन माया मंदिर के प्रांगण हरे। सब झन अंदर जाके मस्त पीला पीला पहिने, बहुत सुंदर लगथे जब पीला पीला एक साथ पहिने रहिबे त कितना प्यारा। छोटे छोटे बच्चा मन भी पहिने रहिस हे, बहुत सुंदर लगत रहिस हे। अउ महामाया माता के अंदर में हमन सबो झन जात हन। देख सकथव, दीदी मन भी आत हे, सब झन। एदे मौसी ह आगे धर के जावत अंदर में। तो चलो माता के दर्शन करथन हमन अंदर में। देख सकथव, सब झन आ चुके हे, भीड़ हे। त मैं ओ डहार ले जावंव जल्दी से, एको कन जगह नहीं हे दिखत हे, कदे मेर जावंव, कदे मेर जावंव, कदे मेर जावंव। हाँ, एदे कर आ जाथंव, थोड़ा बहुत माता दिख जाही। ये दे मोर माँ मन ह, मोर माँ, मोर मौसी ह माता के सिंगार विंगार ल देवत हे चढ़ाए बर। ये दे महामाया माता, थोड़ा तिरछा हे संगवारी हो, ये बीचों बीच नहीं दिखे माता, तो थोड़ा आगे जाके देखे पड़थे। पूरा सिंगार वगैरह, नारियल वारियल दे चुके माँ मन ह, माँ बने ढेड़हिन। महाराज जी सिंगार ल लेके जात हे, हल्दी ल घलो, अउ हल्दी माता चढ़ाई करे। बाकी झन देखो एमन ह, सब मोर मामी वामी मन हरे। ये दीदी, हाँ, मोर सबसे बड़े वाली दीदी, मौसी, पीछे मोर मम्मी, ओकर पीछे मोर मामी, अंदर में हल्दी करत हे। महामाया माता में सुंदर से। चलो, महामाया माता के हमन ह परिक्रमा कर लेथन। हटो, हटो। सबो झन। ये सब महामाया माता मंदिर के पीछे के हरे। ये धन रे। सब अपन दर्शन करत हे। मेर खूब फोटो शूट होवत मामी मन के। मस्त सबो मामी खड़े हे। अउ मोर बहू भी खड़े, लक्ष्मी हे, निष्ठा हे। चलो, त हमन आगे चलथन, एक हमका फोटो शूट होवन दे भैया। तो हमन आगे डहार जात हन, बेबी तो सामने अगवा चुके हे। एती मंदिर के प्रांगण घूमे के बाद में पीछे तरफ के एमा कोनो दुकेला नहीं दिखा। हमन संगवारी हो आए हन दतेला, अउ सबो झन हम अभी माता में हल्दी चढ़ी, ओकर बाद हमर भाई में हल्दी चढ़ी, तेकर सेती दतेला आए जाथे। ये छत्तीसगढ़ी वाला रसम हे। त संगवारी हो, हमन अभी सब झन आए हन दतेला मायन के कार्यक्रम करे बर। त ओकर बाद हमन दतेला से जाबो, त ओकर बाद जो हल्दी के कार्यक्रम हे, वो शुरू होही। त संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो। मौसी मिल के दोनों झन करत हे। बाकी के बाहिर के देवी देवता मन के सबके पूजा, बेबी के चलत हे एमे डांस मस्त सुंदर से। बाकी सब तो अपन अपन काम में लगे हुए हे अउ सब तरफ के देवी देवता ला ऐसे घूम घूम के, घूम घूम के पूजा पाठ करे जाथे संगवारी हो। देवी के हर कोना में पूजा करे जाथे, हल्दी चढ़ाए जाथे, तब मायन के पूजे हे कार्यक्रम ह इसमा सफल होथे संगवारी हो। मायन में तो सबके आशीर्वाद ले जाथे देवी देवता के। अउ बेबी अपन पापा संग चलिस बाहर कोती, करके अब बाहर में वही डांस, डांस शुरू हो चुके संगवारी हो। आप मन डांस देख सकत हो, सब झन करत संगवारी हो, बेबी ह मोला खोजत रहिस, डांस करत रहिस, त अगर रोवत रहिस त ओला मैं धर ले। अउ देख सकत हव, हमन सब झन इतना बार डांस करके मजा लेत रहिस, सब झन बहुत मजा आत रहिस संगवारी हो। देख एकदम सीजन मस्त गर्रा वाला पोज में। अउ बाकी सब बड़ी माँ मन बैठे हुए हे, मन ह जितना भी रिश्तेदार, घर में जितना भी मेहमान आए हुए हैं, सब झन बैठे हुए मस्त महामाया माता के प्रांगण में। और बीच में एकर मन के सबके चलत रहिस डांस, बहुत ही अच्छा होत रहिस संगवारी हो। चलो संगवारी, अब चलथन घर डहार, सब पूजा पाठ हो चुके हे, त हमन चलथन घर डहार। त चलो वीडियो बने रहू अउ देखत रहू लास्ट तक। हमन पहुंच चुकन घर के दुवारी करा, त सब झन के चलत हे में डांस। एकर बाद डांस वांस करही, ओकर बाद थोड़ा देर के बाद हमन चलबो भाई के हल्दी चढ़ाए बर। त मोर वीडियो में बने रहू संगवारी हो। चलो चलथन हमन ह।